दुःखेन दूर करेवाळो, कष्टेन पार करेवाळो, धोणीवाळो, गादीवाळो, मोतीवाळो, गोरूरो गुरु, सद्गुरु संत श्री श्री सेवालाल महाराजन, याडी जगदंबा मायन ಭಕ್ತಿಪೂರ್ವಕವಾಗಿ ಪ್ರಾರ್ಥನಾ करतानी आजेर हामुलाल महाराजर कांई एक जात्रा महोत्सव कांई छ, ये कार्यक्रम माई आपण जेनी भी गुरुगुळन एकोडी भेळनो, ई गोरूर संस्कृति कांई, ई गोरूरो गुरु परंपरा क्यों, ई गोरूरो चाल चलन क्यों रेणो, ई गोरूरो धर्म रक्षण क्यों करणो केताणीन एक संकल्प करतानी आपण सेनी भी भेळ मळो जकोण बापू किशन भाऊ बापून हात जोडी रामरामी करतो। साथ साथे माई आपण बापू बंजारा धर्म रक्षण माई सेवा कररे जकोण बापू आपण नंदलाल परंपरेर कांई गुरु परंपरेर महाराज कांई छ, गुरु गोपाल महाराजन हात जोडी रामरामी करतानी आपण प्रवचनकार मोहन बापू छ, आपण कांई राष्ट्रीय बंजारा परिषदेरो कांई राज्य अध्यक्ष प्रकाश चव्हाण, अत वेदिके पर आपण सेज बापूनो साधु संतर, वेदिके पर आपण गण्यमान्य आमले जकोण से याडियो, बापू, अत भजना मंडळी वाळ बेठे छो, कलाविदर छ, बाल बच्चा छ, सेज भी छो, तमेन सेनज म हात जोडी रामरामी करू छो। आज तमेन सेनज मालम छ। से केतो भूक लागरी छ, जल्दी कार्यक्रम समाप्ति करा कसे कोण विचारम छ। अन्नेरो भूको मीठो भूक्यान धोको केन केमेले छ। कांई केमेले छ? अन्नेरो भूको मीठो भूक्यान धोको केन केमेले छ। हयो, आपणेरे माई गुरु परंपरा भारी मोटो। बापूरो वचन हर लगावो, घर घरे माई धर्म जगावो केन केमेले छ। आज धर्म जगायेन कुण आमलो कतो आज एक धर्मदर्शी एक स्वरूपेर माई किशन भाऊ बापूनो आमलो छ। घर घरे माई भी आपण धर्म जगाणो। कांई बापूरो वचन हर लगावो, घर घरे माई धर्म जगावो केन कचो। आज कांई वेरी छ कतो आपणे गुरु परंपरान आपण भूल रे छा, आपणे चाल चलन, आपणे रीति रिवाज सेज कम वेती आरी छ। ओन कम ना वेणो। ई बंजारा संस्कृति कतो, ई बंजारा गुरु परंपरा कतो, गोरूरो लोई पाणी कतो भारी विशेष। आज ई बंजारा गुरु परंपरे ई कांई लोई पाणी छ, भारी मोटो छ। ई गोरूरो भक्ति क्यों, गोरूरो शक्ति कसेको कसेको तमेन सेनी मालम छ। आज सेवा भाया कांई कांई पवाडा कीदो, हामुलाल महाराज कांई पवाडा कीदो, मीठू भुक्या कांई कीदो, आपण नानू साथ, लखमा साथ, जंगी बंगी सेर आपण चरित्र मालम छ। हा कोनी? आपणे गुरु परंपरा क्यों छ कतो, ई हिडी जगतेर इतिहासेर माई साक्षात भगवान केनी भी प्रत्यक्ष आवो कोनती, केनी भी वो दर्शन दिनो कोनती। कोई प्रत्यक्ष वेमलो भगवान साक्षात कतो, वो विष्णु भगवान बालाजी, कलियुगरो भगवान कतो विष्णु भगवान, विष्णु भगवान केन दर्शन दिनो, केन साक्षात्कार वेगी, वो आपणेर बंजारेर कुलगुरु हाथीराम बाबाजीन वीज कोणा। ई जगतेर माई कुणसी बामणे भगवान ओळदो कोनती। कतरा मोट मोट पंडित छ, कतरा मोट मोट होमा, हवना, यज्ञ, वेदा, उपनिषद कुण कुण केमले, कुण कुण पूजा करमले, पण केनी भी भगवान दर्शन दिनो कोनती। केनी भगवान उनून साक्षात्कार दिनो कोनती, वो साक्षात्कार वीच, भगवान साक्षात दर्शन दिनो छ तो विष्णु भगवान हाथीराम बालाजीन, हाथीराम बालाजीन। आज हाथीराम बालाजी आपणे बंजारेरो एक गुरु हा, कुलगुरु हा। आज तिरुपति माई तम देखो, बामण से भळताणी आपणे इतिहासेन ओर दिक तपसारे। हाथीराम बाबाजी कुण केतो? हाथीराम बाबाजी कोनी, हाथीराम बालाजी केताणी ना, ओन तिरचेर काम कररे छे। आपणे इतिहास, आपणे संत सेवालाल महाराज, आपणे गुरु परंपरा काई छे, वो साहित्य मा आणो, पुस्तके मा आणो, प्रचार वेणो। आज हम कत सामळा छा कतो चरित्र, अत बेटे ते गावड़िया, संतोष बापू। भजने माई, वाजा माई, आपणे सारी आपणे बंजारा समाजेर चरित्र सामळा छा। चरित्र भजने माई आपणे गावड़िया से वधारे। कोई सामळा छे, कोई सामळे को। आपण ध्यान देन, श्रद्धा भक्ति ती, आपणे परंपरे, आपणे चाल चलन, आपणे रीति रिवाज, इन सेच आपणे श्रद्धा भक्ति ती सामळा तो मात्र मालम छ। आज दक्षिण भारत माई काई महाराष्ट्र, गोवा, कर्नाटका, आंध्र प्रदेश। सेवा भाया एक वात केगो तो, तीन राज्येर मार गोर एक वेजाय तो, तीन राज्येर मार गोर, तीन भाषा वाते करचो मार गोर। एक मराठी, एक कन्नड़ा, एक तेलुगु। मराठी केतो महाराष्ट्र, कन्नड़ केतो कर्नाटका, तेलुगु केतो आंध्र प्रदेश। तीन राज्येर मार गोर एक वेजाय तो दिल्ली राज्य बदल जाय केगो तो सेवा भाया। हयो, उनुर काई बोल छ, उनुर काई संदेश छ, वो कुणसी भी लबाड़ी वो कोनती। उनार काई केमेले, 14 पीढ़ी माई जन्म लीधो, 14, 15, 16वें शतमान माई, वो काई बोल मेले बापूनो, उनुर बोल काई छ, आज वो सेच आपण देखरे छा, ओन सामळरे छा, वो पवाड़ हाव, वो शाश्वत हाव, असे के गुरु परंपरा माई आपण हामळे छा। आपण गोर सच्ची कोरी कोर से देवे धुंडले जाव तो, देवानु देवते उळसे कोरी आपण गोरन धुंडले जारे। हा कोनी? कोरी कोर देवेला जारे। देवेना दर्शन करणो, देवेना आशीर्वाद लेणो जारे। आपणे देवान देवतेगळु आपणे गोरन धुंडले जारे देव। देखो, ओन साक्षी कुण केतो, आपण किशन बाबा बापू। महाराष्ट्र एकच कोनी, मुंबई कोनी, पुणा कोनी, नागपूर कोनी, कर्नाटक माई, हरेक जिल्लार माई, हरेक राज्यर माई, ई तरह एक पुण्यक्षेत्र करणो, मंदिर करणो, आपण बंजारा एक धार्मिक शक्ति केंद्र, श्रद्धा केंद्र करणो केताणी बापू संकल्प कर मेले। आज सिख धर्मेर माई जोड़ो कार्यक्रम, सिख धर्मेर माई, सिख धर्म, बंजारा धर्म, दोईनी एक करन ए देशेर माई आपण ताकत वताड़ो केताणी बापूनो संकल्प केरे ते। ओर बारे माई गोवा राज्य माई, महाराष्ट्र माई, आंध्र प्रदेश माई, हरेक राज्य माई करमेले, अजी करेवाळ छ। सिख धर्म, बंजारा धर्म, दोईनी एक करणो। ओर आंग बापूर मा केरो अतराज, आपण बंजारा समाजेर माई कुण काम करणो को कररे कोनती। आज मंत्री कुण वेरेच, आज एमएलए कुण वेरेच, आज कुण एमएलसी वेरेच, वो करणो काम, समाजेर काम, जोड़ेरो काम वो करणो, समाजेर ओकट करेर काम करणो। आज मीसलाती ती बाहर काढरेच, रिजर्वेशन माई आपणेन बाहर काढरेच, केन अन्याय वेरोच आपण समाज, आपण जातेन, आपण गोरगरीबुन घण अन्याय वेरोच। वो अन्याय तपसाडो कतो आपणे पॉलिटिशियन लीडर काई छ, मंत्री महोदय, वो आंग आणो, वो आंग आरे कोनती। आपणे पॉलिटिशियन कुण, आपणे एमएलसी कुण, आपणे मंत्री कुण कतो किशन बाबू राठोड बापूनो छ। आज धार्मिक तळहाती पर, ये धर्मेर तळहाती पर, ई समाजना जोड़ेर कार्यक्रम कररे। सच्च साधु संतरेन, आपणे गुरु परंपरान, साध भगतन सेनज एक वेदिके पर लानो कच एक संकल्प कररे बापूनो। आज बापूनो मनस की जावतो, वो राजकीय माई मोट मोट स्थाने माई जाय जावे। मंत्री वेजाय रेती, एमएलसी वेजाय रेती, राज्यसभा, लोकसभा, कुणसी तो एक वेजाय रेती। बापून राजकीय मा इष्टा छेई। म काई करतो भी, ए जातेर माई हुमलो छु, ए जातेर ऋण म फेडू छु, ए जातेर सेवा म करू छु। ओर संकल्प करले ताणी नाम ले छे। हयो बापू संकल्प करले ताणी आज काई बंजारा समाजेर माई जोडो कार्यक्रम केरे काई कॉन्सेप्ट छे। वो कार्यक्रम बापूनो जवाबदारी लेणो और साथ साथ माई हम संच कर्नाटक माई छे साधु संतर, आपणे काई राष्ट्रीय बंजारा परिषदेर काई राज्य अध्यक्ष आपणे प्रकाश चव्हाण, अनेक सेवालाल सेने, सेवालाल संघटने, डावसाण, नायक, डाव कारभारी, सच संघा संस्थे, सच से भलताणी आपणे काई कर्नाटक माई सूरगुंडा कोप्पा सेवा भायार जन्मस्थळ छे। आज सूरगुंडा कोप्पा सेवा भायार जन्मस्थळ कतो केनी मालूम वेती कोनी। अब एक 8-10 वर्षेती प्रचार ना मिली। कन्ना प्रचार आय कतो सेवा भायार नावे पर एक ज्योति यात्रा काढते। सेवा भायार नावे पर एक ज्योति यात्रा काढे ताणी हरेक जिल्ला, तालुक, हरेक तांडे माई एक सेवा भायार ज्योति लेगे। वो ज्योति यात्राती घण प्रचार वेताणी आज क्यों शबरीमलाई स्वामी अय्यप्पा तम से सामळे मले छो, सामळे मले छो शबरीमलाई स्वामी अय्यप्पा। तमार साम से जावच कोनी माले घाले तारे। शबरीमलाई स्वामी अय्यप्पा केरळ माई क्यों, दक्षिण भारत माई एक काशी मा क्यों भळत एक आदमी जो भळत कत शबरीमलाई स्वामी अय्यप्पा। एरडने शबरीमलाई स्वामी अय्यप्पा कत छ कतो सूरगुंडा कोप्पा माई छ केताणी आज आपणे गोर समाज संच सेवा भायार नावे पर माला घाले ताणी, भजन करले ताणी, पादयात्रा करले ताणी, आज श्रद्धा भक्तिती आरे। असो एक शक्ति केंद्र, असो एक काशीर एक क्षेत्र कतो सूरगुंडा कोप्पा हावा। असे एक सूरगुंडा कोप्पार माई आज आपण बंजारा समाज सेज भळरेच मोठ प्रमाणात आहे। आज काई कर्नाटक माई सेवा भाया जन्म लीधो, आंध्र प्रदेश माई गुत्तीर माई पवाडद गाळो, महाराष्ट्र पौरागड माई ऐक्य वेगो। हाईच पण इतिहास। काई कतो अब दी वडी कर्नाटक माई बी जन्मस्थळ, काई आपणे गुत्ती बल्लारी माई वो बी जन्मस्थळ केताणी ना एक गोंधळा माई छ, ओनी कुडा आंगे दाड़े पर समोर करनो, ओर रामराव महाराज वेते जनाज समोर करेजा वेती बापूनो ओन सरियादंतः एक आदेश दिने कोनी। आंगे दाड़े पर से बेसन सच साधु संत बेसताणी ने आपणे काई महाराष्ट्र पौरागडे माई पौरादेवी माई आपणे सच भळताणी ने चर्चा करताणी आपणे रे चाल चलन, आपणे रे रीति रिवाज, आपणे गुरु परंपरा, आपणे रे मंत्रो, आपणे रे रीति, आपणे रे मंत्रा क्यों रेणो, आपणे रे ऐक्यता क्यों रेणो, आपणे रे संघटना क्यों रेणो, आपणे कुणस दाड़े पर भोग देणो, कुणस दाड़े पर मंगलारती करनो, कुणस दाड़े पर आपण संच वडी एक वडी भळणो कजकोण एक विचार, एक सिस्टम लेताणी ने आंगे दाड़े पर जायेर छ। असे एक काम